जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। सब भोजपुरी श्रोतागण के हम जीजी तिवारी जी प्रणाम करल बानी भोजपुरी फैंस क्लब के माध्यम से। आप लोग की रिपोर्ट में ऐसा खबर बतावे जा रहा बानी जौन आप सोचले भी ना हो। जी भैया, एगो ऐसा रिकॉर्ड भोजपुरी में बनल बा जौन आप लोग ऐसा सोची ना सकता तरीके से रिकॉर्ड बन सकता। और ये खबर मतलब समझी के अब तक भोजपुरी में एक दो बार चांस आयल हुई। आप लोग को बतावल चाहता नहीं भोजपुरी के पावर स्टार और भोजपुरी के दबंग स्टार यानी पवन सिंह और खेसारी लाल यादव जी मिल के एगो बहुत बड़ा रिकॉर्ड बनैले वालों। जी भैया, कि दोनों आदमी मिल के आप लोग तो आप सुन लो कि पवन सिंह जी हई रिकॉर्ड बनैले, खेसारी लाल यादव जी हई रिकॉर्ड बनैले, लेकिन ये दोनों आदमी मिलके रिकॉर्ड बनैले वालों ये तनी सोचे वाली बात बाटे। ऐसे सोचे वाली बात बाटे कि प्रतिज्ञा 2 के एगो होली के गाना रहे जौन की आवन चोली में रंग डलवाला, जौन गाना पवन सिंह जी, मोहन राठौर जी और इंदु सोनाली जी गईले रही, जौना में पवन सिंह के साथे खेसारी लाल यादव जी भी देख रहा बड़े, में काजल राघवानी भी दिख रहा बाड़ी और में स्मृति सिन्हा जी बाड़ी और अक्षरा सिंह जी बाड़ी, यानी पांचों लोग मिलके एगो बहुत बड़ा रिकॉर्ड बनैले बा। रिकॉर्ड ई बा कि गाना 76 मिलियन व्यू यूट्यूब पे क्रॉस कर गिल बा। जी भैया, 76 मिलियन व्यू यूट्यूब पे क्रॉस कर गिल बा। तो बानू बात पवन और जी और खेसारी जी एक साथ मिलके एगो बहुत बड़ा रिकॉर्ड बनैले वालों भोजपुरी में पहला बार। जी हाँ भैया, पहला बार पवन जी और खेसारी जी मिलके भोजपुरी में इतना बड़ा रिकॉर्ड बनेले वालों को लोग गाना, दोनों आदमी के गाना जौन बाटे 76 मिलियन व्यू क्रॉस कर गिल बा यूट्यूब पे। ये खबर थोड़ा स्पेशल खबर है, आप लोग हर जगह ना मिली। यही से भोजपुरी फैंस क्लब स्पेशल और ताजा और हर अपडेट आप लोग के बीच में लेवत रही। तो जुड़ा रही भोजपुरी फैंस क्लब से, सब्सक्राइब करके घंटी वाला बटन दबा के सबसे पहले खबर देखी जानी। जय भोजपुरी, प्रणाम, बधाई दीजिए आप लोग पवन जी और खेसारी जी।